त संगवारी हो, छत्तीसगढ़ के धरती सिर्फ अपन संस्कृति अउ परंपरा के लिए नहीं, बल्कि यहाँ के बच्चा मन के कला अउ हुनर के लिए भी जाने जाथे। संगवारी हो, आज हमन बात करत हन एक ऐसे प्यारा सा वीडियो के, जेन ह ए दिन में सोशल मीडिया में काफी तेजी से वायरल होवत हे, जेन म छोटे-छोटे लइका मन गांव के एक मंच में छत्तीसगढ़ी गाना में धमाकेदार नाच करते हुए नजर आवत हे। त संगवारी हो, देखव ये कइसे नान-नान कलाकार मन पूरा आत्मविश्वास अउ जोश के साथ अपन प्रस्तुति देवत हे। स्टेज में बच्चा मन के उत्साह अउ पीछे में भीड़ के उत्साह देख के साफ पता चलत हे कि छत्तीसगढ़ के नई पीढ़ी अपन संस्कृति ला कतना गहराई से जोड़े हे। त संगवारी हो, आजकल के बच्चा मन जहां मोबाइल अउ गेम में खोए रहिथे, वहीं अइसन नान-नान कलाकार मन अपन टैलेंट ले सब ला हैरान करत हे। ये सिर्फ एक डांस ही नहीं, बल्कि हमर लोकगीत अउ संस्कृति के नई पीढ़ी तक पहुंचाए के एक शानदार माध्यम हरे। त संगवारी हो, सच में ही ये बहुत ही शानदार प्रस्तुति हे अउ हमन ला गर्व हे कि हमर छत्तीसगढ़ में अइसन होनहार लइका हे, जेन ह आने वाला समय में बड़े मंच में हमर छत्तीसगढ़ राज्य के नाम ला रोशन करही। त संगवारी हो, अगर आप मन ला भी ये वीडियो अच्छा लगिस होही त शेयर जरूर करहू अउ हमर नान-नान कलाकार मन ला आशीर्वाद दे के सपोर्ट करे बर झन भुलाहू। हाँ, वीडियो ला लाइक करके हाइप घलो कर दूहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।